सीताराम वंदना, राधे श्याम वंदना रामा, सीताराम वंदना, राधे श्याम वंदना हो राम। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना हो रामा। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना हो राम। गौओं की वंदना, गोपियों की वंदना रामा, अंजना के नंदना की बार बार वंदना राम। सीताराम वंदना, राधे श्याम वंदना रामा, अंजना के नंदना की बार बार वंदना राम। सीताराम वंदना, अनमोल रतन ये मानुष तन, गफलत में यूं ना गवाना, कुछ ऐसी करनी न हो चले, फिर पाछे पड़े पछताना। मंजिल सबकी एक है, भले राह हो जुदा जुदा। आप सबके बीच में प्रस्तुत होए बर जात हे मोर दाई हो, मोर भाई हो, मोर मयारू रामधुनी मंडली, ग्राम गुदगुदा, गुदगुदा, गुदगुदा। हे गजानंद गौरी के ललना, अर्जी हे बारंबार राम। सभा बीच मा पहुँचव देवा, पारत हवं गुहार राम। रिद्धि सिद्धि हे तोर संग मा, बिघन बिनासन हार राम। सफल करव सब काज हमर हो, नमन हजारों हजार राम, नमन हजारों हजार राम। गौरी के ललना, झूले हिंडोलना, देवत हों नेवता आज राम। सिया राम राम राम, सिया राम राम राम, सिया राम राम राम, सिया राम राम राम। गौरी के ललना झूले हिंडोलना, देवत हों नेवता आज राम। गौरी के ललना झूले हिंडोलना, देवत हों नेवता आज राम। गौरी के ललना झूले महतारी के मयारू कोरा में बसे पुण्य धरती नयापारा झिरिया ला सियाराम। राम राम सीताराम। जिहाँ के पुण्य धरती में वो परमात्मा के राम नाम के अमृत हे, तेन हा सरलग बोहावत हे, कथन सियाराम। राम राम सीताराम। अउ अइसन अमृत ला ये पुण्य धरती में लवइया, इहाँ के जम्मो ये कार्यक्रम के आयोजक हमर बड़े भइया मन ला कथन सियाराम। राम राम सीताराम। ये समस्त ग्रामवासी के चरण कमल में ये अज्ञानी लइका मन के प्रणाम हे, नमन हे सियाराम। राम राम सीताराम। श्रोता बन के बइठे जम्मो माता मन ला, बहिनी मन ला कथन सियाराम। राम राम सीताराम। इहाँ के सियान मन ला, नौजवान मन ला, नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला कथन सियाराम। राम राम सीताराम। ये धर्म मंच के संचालक परम आदरणीय उद्घोषक गुरुदेव ला सियाराम। राम राम सीताराम। और प्रतियोगिता मंच के आदरणीय विद्वान निर्णायक गुरुजी मन ला कथन सियाराम। राम राम सीताराम। मोर मयारू रामधुनी मंडली गुदगुदा के जम्मो लइका मन के डहर ले हाथ जोड़ के प्रणाम हे सियाराम। राम राम सीताराम। दाई हो, बड़ा भागमानी होथे वो धरती जिहाँ भगवान के कथा होथे सियाराम। राम राम सीताराम। सकल तीरथ तहाँ बसत है, जहाँ हरि कथा प्रसंग कथे सियाराम। राम राम सीताराम। जे जगह में भगवान के कथामृत बोहावत हे, जिहाँ मंत्र गुंजायमान होवत हे, वो जगह साधारण भुइयां नी रहय सियाराम। राम राम सीताराम। चंदन हे ये गांव के माटी राम, अउ तीरथ बरोबर धाम राम। इहाँ के नारी सीता जइसे, भाई मन सब राम राम। इहाँ के नारी सीता जइसे, भाई मन सब राम राम। चंदन हे ये गांव के माटी राम, चंदन हे ये गांव के माटी, तीरथ बरोबर धाम राम। इहाँ के नारी सीता जइसे, भाई मन सब राम राम। हमर बहिनी मन सोचत हे, "गुदगुदा गुदगुदा कहत हे, कस के गुदगुदाही अउ नावा नावा बात ला बताही," कथे सियाराम। पर कुछ नइ हे बहिनी, सुक्खा तरिया म धपोरवा कोकड़ा, अब एक खांड़ी धान त 21 काठा बोदरा हे सियाराम। भइया मोर कर ना तो अकल हे, ना सकल हे, ना कला हे, ना गला हे, ना राग हे, ना अनुराग हे, कथों सियाराम। राम राम सीताराम। मैं तो गुदगुदा गांव के रेतियाहा माटी अंव सियाराम। ये राम कथा रूपी गुर के खवैया नानचन चांटी अंव सियाराम। दाई हो तुंहरे पहिरे गोड़ के सांटी अंव वो, अउ ये लइका मन के खिलौना गुल्ली भौंरा बांटी अंव सियाराम। राम राम सीताराम। आवव सियाराम, आप सबला ले चलों श्री रामचरित मानस के वो कथा प्रसंग डहन कथों सियाराम। राम राम सीताराम। आप सबके बीच में बालकांड दोहा क्रमांक 188 के पांचवा नंबर के चौपाई रखे बर जावत हों सियाराम। राम राम सीताराम। जी हाँ, संत शिरोमणि बाबा तुलसी जी लिखे हे सियाराम। राम राम सीताराम। रामा श्रृंगी ऋषि वशिष्ठ बोलावा, रामा सिया रामा। सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, रामा सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, रामा सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, रामा सिया राम। आवव, ये देश ह तीन झन के आधार में टिके हे सियाराम। राम राम सीताराम। हमन जेकर आधार में टिके हन, तेला धरती कथे सियाराम। दाई हो, एको बार सोचे हो, ये धरती नी रतिस त हमन कदे कर रतेन सियाराम। राम राम सीताराम। त हमन ह धरती म टिके हन, पर ये धरती घलो काकरो ऊपर टिके हे सियाराम। राम राम सीताराम। ये देश हे तेन ह तीन ठन के सतीत्व में टिके हे। एक सती, दूसरा संत अउ तीसरा सिपाही किहिन सियाराम। राम राम सीताराम। आवव, आपके बीच में जेकर कथा कहे बर जात हों, तेन हा सत्य, जेला श्रृंगी ऋषि कथे सियाराम। राम राम सीताराम। और श्रृंगी ऋषि के कथा गाय के फायदा ये हे कि वो श्रृंगी ऋषि के संबंध ह हमर छत्तीसगढ़िया मन से हे सियाराम। राम राम सीताराम। अउ अपने ह अपनेच होथे सियाराम, अउ जेकर साथ रिश्ता रथे ते मयारू होथे सियाराम। राम राम सीताराम। कैलाश पर्वत में बइठे मैया पार्वती हे तेन भगवान शंकर ला हाथ जोड़ के बिनती करत हे सियाराम। राम राम सीताराम। मोला कथा सुना देते भोला राम, मोला कथा बताना राम। पूछेंव रघुपति कथा प्रसंगा, सकल लोक जग पावनी गंगा किहिस सियाराम। राम राम सीताराम। मोला कथा सुना देते भोला राम, कथा बताना राम। मोला कथा सुना देते भोला राम, मोला कथा बताना राम। मोला कथा सुना देते भोला राम, मोला कथा बताना राम। ओ राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के कथा सुनाना राम। मोला कथा बता दे भोला राम, कथा सुनाना राम। मोला कथा सुना दे भोला राम, मोला कथा बताना राम। मोला कथा सुना दे भोला राम, मोला कथा बताना राम। मैया पार्वती कथे, बाबा, अयोध्या में श्रृंगी ऋषि ला काबर बलइन? पुत्रेष्टि यज्ञ करे बर ना कथे सियाराम। राम राम सीताराम। और श्रृंगी ऋषि ला बलाए के पीछे कारण का हे महाराज? जबकि वो अयोध्या में तो कुलगुरु वशिष्ठ जी हावे सियाराम। राम राम सीताराम। जे वशिष्ठ जी ब्रह्मा के लिखा ला घलो मिटा सकथे, ओकर रहत ले श्रृंगी ऋषि ला अयोध्या में पुत्रेष्टि यज्ञ करे बर का के जरूरत रिहिन, ओला बलाए बर किहिस सियाराम। राम राम सीताराम। महाराज, वशिष्ठ जी वो हरे, जेन ह ब्रह्मा के लिखा ला मिटा सकथे, बदल सकथे सियाराम। राम राम सीताराम। भोलेनाथ कथे, देवी, जीवन में जइसन जइसन आवश्यकता रथे, ओइसने ओइसने मन ला बलाए लागथे किहिस सियाराम। राम राम सीताराम। जइसे ढंग के बहिनी सर्दी धर रथे त गांव के डॉक्टर मन ह जमा डरथे सियाराम। राम राम सीताराम। लेकिन कोई हड्डी टूट गे त हड्डी रोग विशेषज्ञ कर जाए लागही किहिस सियाराम। राम राम सीताराम। अइसने देवी ओ समय पुत्रेष्टि यज्ञ के या संतान के धरती में लाए बर जे रिसर्च करे रिहिस, ओ श्रृंगी ऋषि हे तेन शिखर में पहुंचे रिहिस किहिस सियाराम। राम राम सीताराम। आज उही श्रृंगी ऋषि जेन ह रिसर्च के माध्यम से, विज्ञान के माध्यम से शिखर में पहुंचे हे, तेला बलाए के जरूरत पड़िस किहिस सियाराम। राम राम सीताराम। मैया पार्वती कथे, महाराज, तो श्रृंगी ऋषि के जीवन में से का घटना घटिन? ए श्रृंगी ऋषि कोन ए किहिस सियाराम। राम राम सीताराम। बिना कोई कारण के कोनो ह बड़े जान वैज्ञानिक नी बने, कोनो न कोनो घटना ह ओला कोन से दिशा में प्रेरित करिस महाराज कि श्रृंगी ऋषि पुत्रेष्टि यज्ञ के विद्वान बनिस किहिस सियाराम। राम राम सीताराम। ए श्रृंगी ऋषि कोन ए, ओकर जनम कइसे होइस, मने बने फोरिया के बता दे किहिस सियाराम। राम राम सीताराम। हरि अनंत हरि कथा अनंता, रामा भजो सिया रामा राम। कहीं सुनहि बहुविधि सब संता, रामा भजो सिया रामा राम। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के कथा सुनाना राम। मोला कथा बता दे भोला राम, कथा सुनाना राम। मोला कथा सुना दे भोला राम, मोला कथा बताना राम। मोला कथा सुना दे भोला राम, मोला कथा बताना राम। एक समय के बात हे देवी, ये वो समय के बात हे जब अप्सरा मन हा घलो धरती में विचरण करे बर आय किहिस सियाराम। राम राम सीताराम। विधाता ब्रह्मा जी के मानस पुत्र कश्यप ऋषि सियाराम। राम राम सीताराम। जेकर पुत्र के नाम हे विभांडक मुनि किहिस सियाराम। राम राम सीताराम। विभांडक मुनि हे तेन अपन जीवन के साधना में इतना चरम तक रेंगत रिहिस, पहुंच गे रिहिस कि जइसे धरती में हमन रेंगथन, अइसने वो पानी में घलो रेंग जाय किहिस सियाराम। राम राम सीताराम। अउ वो विभांडक नाम के महात्मा हा घूमत हे दुनिया में, विचरण करत हे, संत महात्मा के दर्शन करत हे सियाराम। राम राम सीताराम। अउ अपन आज वर्तमान में जेला श्रृंगेरी शक्ति पीठ कथन, जे कर्नाटक में स्थित हे सियाराम। राम राम सीताराम। तिहां ले घूमत, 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 घूमत छत्तीसगढ़ के धरती में प्रवेश करिस सियाराम। राम राम सीताराम। आज छत्तीसगढ़ के वो रमणीय जगह, जेन ला आजकल हमन सिहावा पर्वत के आसपास मानथन कथों सियाराम। राम राम सीताराम। वो जगह ला देखिस सियाराम, आज महात्मा के मन हा लोभा गे सियाराम। राम राम सीताराम। मने में विभांडक सोचत हे रामा, ये जगह ह सुंदर लागत हे राम। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के कथा सुनाना राम। मोला कथा बता दे भोला राम, कथा सुनाना राम। मोला कथा सुना दे भोला राम, मोला कथा बताना राम। मोला कथा सुना दे भोला राम, मोला कथा बताना राम। आज विभांडक देखिस ये जगह कइसे हे, बड़ सुंदर हे सियाराम। राम राम सीताराम। अउ ये जगह हे तेकर विशेषता ये हे कि इहां असंख्य पशु पक्षी मन ह निवास करत हे सियाराम। राम राम सीताराम। ये दंडकारण्य के तपोभूमि में बइठ के साधना करंव किहिस सियाराम। राम राम सीताराम। अउ विभांडक महात्मा हा साधना करे के बहाना आज बिल्कुल नदी के किनारे बइठे हे सियाराम। राम राम सीताराम। विभांडक हा शिव जी के महान भक्त हे सियाराम, अपन शिव जी ला मनावत हे सियाराम। राम राम सीताराम। हे शंभु, हे पिनाकी, मना रहा हूँ तुझे राम। हे शंभु, पिनाकी, मना रहा हूँ तुझे राम। हे शंभु, पिनाकी, मना रहा हूँ तुझे राम। हे शंभु, पिनाकी, मना रहा हूँ तुझे राम। मेरे दिलों की व्यथा को सुना रहा हूँ तुझे राम। मेरे दिलों की व्यथा को सुना रहा हूँ तुझे राम। हे शंभु, हे पिनाकी, मना रहा हूँ तुझे राम। हे शंभु, पिनाकी, मना रहा हूँ तुझे राम। आज विभांडक महात्मा के ध्यान लग गे। एकर ध्यान अतका जबरदस्त रहिन सज्जनों कि देवराज इंद्र के आसन डोले बर लगत हे सियाराम। राम राम सीताराम। देवराज इंद्र तक जब आवाज गूंजिन, ओम नमः शिवाय के सियाराम। राम राम सीताराम। आज स्वर्गलोक में बइठे देवता मन के राजा इंद्र हे, तेन ह तलाश करत हे, नजर फैलावत हे सियाराम। राम राम सीताराम। महात्मा विभांडक ला तपस्या करत देखिस सियाराम। देवराज इंद्र के आज मन में शंका होइस सियाराम। राम राम सीताराम। पता नहीं ये महात्मा तपस्या करके का मांग लिही, कहूँ मोर इंद्रासन ल त नी छीन लिही किहिस सियाराम। राम राम सीताराम। अउ याद रखो भइया हो, आज सत्ता लोलुप आदमी मन केवल अपने पद के चिंता करथे सियाराम। राम राम सीताराम। अपन पद ह रहे रहय भले, बाकी कहीं हो जाय कथे सियाराम। राम राम सीताराम। अउ वर्तमान में तो इतना गंदा हो चुके हे कि अपन पद ला बचाए बर पता नहीं का का लांछन लगाए जावत हे सियाराम। राम राम सीताराम। आज जे व्यक्ति ला पद के अइसन लोलुपता रथे, वो तो 5 साल छूटे के बाद भी अपन भूतपूर्व ल नहीं छोड़े सियाराम। राम राम सीताराम। सत्ता के पद के इतना जेन प्रतिष्ठा रथे, आज ओइसने प्रकार से देवराज इंद्र ला अपन पद ह खतरा में लागत हे सियाराम। राम राम सीताराम। उर्वशी अप्सरा ल बता के सुंदर समझावन लागे राम। राम हो सिया राम हो रामा, राम हो सिया राम हो राम, राम हो सिया राम हो रामा, राम हो सिया राम हो राम। ओ मेरे दिलों की व्यथा को सुना रहा हूँ तुझे राम, मेरे दिलों की व्यथा को सुना रहा हूँ तुझे राम। हे शंभु, हे पिनाकी, मना रहा हूँ तुझे राम। हे शंभु, पिनाकी, मना रहा हूँ तुझे राम। हे शंभु, पिनाकी, मना रहा हूँ तुझे राम। आज अप्सरा उर्वशी ला बला के कथे कि उर्वशी, ते कइसनो चाल चल, ओ साधु के तपस्या भंग होना चाहिए कि सियाराम। राम राम सीताराम। उर्वशी कथे, महाराज, एक तो ये भांडा कितना महात्मा हे, अउ वो भी अइसन साधा के, ओकर पास में जाना मोला खतरा लागत हे कि सियाराम। राम राम सीताराम। देवराज इंद्र कथे, देवी, कइसनो कर, ओकर तपस्या भंग होना चाहिए, मोला अउ कोई दूसरा मतलब नहीं हे कि सियाराम। राम राम सीताराम। प्रीतम के रंग में रंगी सती को पिचकारी से क्या मतलब, सच्चे विरक्त सन्यासी को दुनियादारी से क्या मतलब सियाराम। राम राम सीताराम। भर पेट मिले जो खाने को, लुटमारी से क्या मतलब, जब पके टमाटर आलू है तो तरकारी से क्या मतलब कि सियाराम। राम राम सीताराम। एमएलए बन गए नोटों से, विधायक बन गए नोटों से, जनता सारी से क्या मतलब, जब पट्टा निकल गया कलेक्टर से तो पटवारी से क्या मतलब कि सियाराम। राम राम सीताराम। मोला कोई दूसरा मतलब नहीं हे देवी, कइसनो करके मोर इंद्रासन बाँचना चाहिए, ओकर तपस्या भंग होना चाहिए कि सियाराम। राम राम सीताराम। जइसे आज सुनिन राजा इंद्र के बात ला, उर्वशी नाम के अप्सरा हे ते गनगन गनगन उतरत हे सियाराम। राम राम सीताराम। अउ उर्वशी हे तेन आके अपन माया फैलाना शुरू करिस सियाराम। अउ माया में देखत हे सियाराम। राम राम सीताराम। महात्मा विभांडक के सामने में जाके मार सुंदर सुंदर घुंघरू ला बजाथे, पायल ला बजावत हे सियाराम। राम राम सीताराम। महात्मा विभांडक आंखी खोल के देखिन, ये तो अप्सरा ए सियाराम। राम राम सीताराम। महात्मा विभांडक अपन आंख ला बंद कर लिन, अब एला देखना नहीं हे कि सियाराम। राम राम सीताराम। आज वो अप्सरा हे तेन हा नाना प्रकार के मीठ मीठ बोली निकालत हे सियाराम। राम राम सीताराम। महात्मा विभांडक रहय तेन हा कान ला बंद कर लिस कथे सियाराम। राम राम सीताराम। आज लाख प्रयास करत हे, पर उर्वशी हे तेन हा कामयाब नी होवत हे सियाराम। राम राम सीताराम। हो, हो, रामा, रामा। भजबे कि नहीं बता देना राम, भजबे कि नहीं बता देना राम, का करबे राम, का करबे राम, कोन माया तोला बांधे पगला दीवाना, रामे भजन ला, हरि भजन ला, मन में बसा लेना राम। रामे भजन ला, हरि भजन ला, मन में बसा लेना राम। रामा, रामा। रामा, रामा। गाबे कि नहीं बता देना राम, भजबे कि नहीं बता देना राम, का करबे राम, का करबे राम, कोन माया तोला बांधे रे पगला दीवाना, रामे भजन ला, हरि भजन ला, मन में बसा लेना राम। रामे भजन ला, हरि भजन ला, मन में बसा लेना राम। रामे भजन ला, हरि भजन ला, मन में बसा लेना राम। आज उर्वशी नाम के जेन अप्सरा रहय, लाख प्रयास करत हे ओ महात्मा के मन ला भटकाए बर सियाराम। राम राम सीताराम। आँखी ल बंद करे हे, कान ला बंद करे हे। उर्वशी देखिन के अइसन में नी बने, अपन शरीर से सुंदर सुंदर गंध निकालत हे, सेंट निकालत हे। सियाराम। राम राम सीताराम। दाई हो, आँखी ल बंद कर डरबे वो, कान ला बंद कर डरबे, लेकिन नाक ला कतक बेर ले बंद करबे? सियाराम। राम राम सीताराम। आज महात्मा के नाक में ओ उर्वशी के, जेन अप्सरा के गंध हे, मोहनी गंध हे, तेन हा प्रवेश करत हे। सियाराम। राम राम सीताराम। और आज ओकर खुशबू में महात्मा के मन हा विचलित होए बर जावत हे। सियाराम। राम राम सीताराम। अंततः विभांडक महात्मा हे, तेन आँख ला खोलिस कथे। सियाराम। राम राम सीताराम। और उर्वशी हे, तेन अपन माया जाल फैलाना शुरू करिस। सियाराम। राम राम सीताराम। याद रखन सज्जनों, बाबा तुलसी कहे हे कि ये दुनिया में, सियाराम, राम राम सीताराम। श्रीमद वक्र न किन्ह गही, प्रभुता बधिर न काही, मृगलोचनि के नैन सर, को न लगा जग माही कि। सियाराम। राम राम सीताराम। आज वो अप्सरा के मोहनी मूरतिया, जेला आज घूर घूर के देखत हे। सियाराम। राम राम सीताराम। कजरारे नैन जिनके ओट है रसीले, लंबे काले बाल जिनके चैले छबीले, नजर ना लग जाए, हाँ हाँ राम। इतना सुंदर हे वो अप्सरा हा। सियाराम। राम राम सीताराम। सुआ बरोबर नाक हे, पक्का कुंदरू बरोबर ओंठ हे, नागिन बरोबर बाल हे, मिर्गिन बरोबर चाल हे। सियाराम। राम राम सीताराम। आज जे अप्सरा ला देख देख के, देख देख के विभांडक महात्मा के मन में कामना जागत हे। सियाराम। राम राम सीताराम। भगवान कृष्ण गीता में कथे हे अर्जुन, ध्यायतो विषयान् पुंसः संगाच्चुपजायते, संगाच्च जायते कामः, कामात् क्रोधोऽभिजायते कथे। सियाराम। जब हमर 10 इंद्रिय और एक मन हा एक जगह स्थिर होके चिंतन करे बर लगथे, त ओला पाए के कामना जागथे कि सियाराम। राम राम सीताराम। और व्यक्ति के जीवन में कामना प्रबल हो जाए, तब कुछ नि सुहाए कि सियाराम। राम राम सीताराम। राम जप तप सुमिरन न होई यही काला, रामा भाई सिया रामा। आज उर्वशी सुंदरी के सुंदरता ला देख के अंततः विभांडक हे तेकर दिमाग घूमत हे सियाराम। और तब हमर कवि मन किहिस सियाराम, ये दुनिया पागल खाना है, कोई पागल मान बड़ाई का राम। कोई रूप रंग का है पागल, कोई पागल है तरुणाई का, कोई खेती खार का है पागल, कोई पागल है अंगड़ाई का सियाराम। पर सबसे अच्छा वह पागल जो पागल है मेरे रघुराई का सियाराम। आज विभांडक ओ सुंदरी के सुंदरता में पागल होगे, मोहित होगे सियाराम। अब याद रखो सज्जनों, आज भी दुनिया में ये सुंदरता के ही पीछे दुनिया पागल हे सियाराम। और मैं तो कहना चाहूं कि आज नारी समाज के ऊपर जे अनाचार होत हे ना, ओकर 50% जिम्मेदार आज के फैशन हरे सियाराम। आजकल तुंहर डहन तो नहीं बहिनी, हमर डहन नान नान टूरा मन के चुंदी ल देखबे कथों सियाराम। जुआं हो गे हे थोड़े कहत हों, ओकर कटिंग ला सियाराम। ए का कटिंग ए रे बाबू कबे नहीं त कुकरा कटिंग कथे सियाराम। अउ जींस के बारे मत पूछ, ईमान से कतका बेर बोचक दिही भगवान जाने सियाराम। अउ बहिनी मन घलो कम नइये, हाथ गोड़ ला का कबे, आँखी के बिरौनी ह नी बाँचत हे सियाराम। मोला दुश्मनी नइये बहिनी, मैं केवल निवेदन करना चाहत हूँ कि आज हम सुंदर बने के चक्कर में बंदर बनत जावत हन सियाराम। आज ओ विभांडक महात्मा उर्वशी के सुंदरता ला देख देख के पागल होवत हे सियाराम। माटी के काया माटी होही राम। माटी के काया माटी होही राम। का करबे राम, का करबे राम, कोन माया तोला बांधे रे पगला दीवाना। रामे भजन ला, हरि भजन ला, मन में बसा ले ना राम। रामे भजन ला, हरि भजन ला, मन में बसा ले ना राम। रामे भजन ला, हरि भजन ला, मन में बसा ले ना राम। आज विभांडक महात्मा हे तेन सहन नइ कर सकत हे। अंततः वो नदी में जाके खड़े होवत हे सियाराम। और नदी में जाके जइसे खड़े होइन, अंततः विभांडक महात्मा के शरीर शिथिल होत हे सियाराम। और विभांडक महात्मा के जे तेज हे, वो ह पानी में बोहाय बर लगत हे सियाराम। विधि के विधान बड़ा अलकरहा हे भइया। उही समय एक ठन हिरनी हे, तेन ह पानी पिए बर जावत हे सियाराम। और हिरनी हे, तेन ह मस्त पानी पियत हे सियाराम। और जल के साथ में विभांडक महात्मा के शक्ति ला अपन मुंह में ग्रहण करिस सियाराम। विभांडक महात्मा के नजर पड़े हे, वो हिरनी हे तेन शक्ति ल ग्रहण करे हे। विभांडक महात्मा ल चिंता सतावत हे सियाराम। बगल ला देखिस, उर्वशी अप्सरा ह गायब हो गे सियाराम। विभांडक महात्मा कथे, भगवान, ए मिरगिन हा ओ तेज ला ग्रहण करे हे सियाराम। पता नहीं का हो जही। तब से विभांडक महात्मा हे ते वो मिरगिन के बिल्कुल ध्यान रखे कथे सियाराम। अउ वो मिरगिन रहय ते बिल्कुल उही कर आसपास में भटकत हे। दिन ह बीतत हे सियाराम। आजमाना है तो आजमा लो, पानी से दीपक जलेगा राम। देख लेना जरा दुनिया वालों राम, साईं बाबा का सिक्का चलेगा, साईं बाबा का सिक्का चलेगा, चलेगा, साईं बाबा का सिक्का चलेगा राम। साईं बाबा का सिक्का चलेगा, चलेगा, साईं बाबा का सिक्का चलेगा राम। साईं बाबा का सिक्का चलेगा, चलेगा, साईं बाबा का सिक्का चलेगा राम। साईं बाबा का सिक्का चलेगा, चलेगा, साईं बाबा का सिक्का चलेगा राम। हो, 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 हो राम, जमाने में कहाँ टूटी हुई तस्वीर बनती है राम, तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है राम। तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लबों पे बन के कवाली। शिरडी वाले साईं बाबा, आया है तेरे दर पे सवाली राम। बोल साईं बाबा की। लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें और झोली खाली राम। शिरडी वाले। भागवत कथा में परम आदरणीय नायरा सिन्हा जी के द्वारा 50 रुपया के श्रद्धा सुमन हो हे सियाराम। और 20 रुपया के गुप्त दान और हमर बहिनी मन बहुत झन अउ दान दे हे, भगवान सदा कल्याण करे सियाराम। आज विभांडक महात्मा के जेन शंका हे, वो ह बिल्कुल सही होवत हे सियाराम। जे विभांडक महात्मा के तेज ला हिरनी ग्रहण करे हे सियाराम। और एकरे कारण से वो हिरनी हे तेकर गर्भ ठहरे हे सियाराम। 1 महीना, 2 महीना बीतत हे, 3 महीना बीतत हे सियाराम। हिरनी के शरीर में परिवर्तन होना शुरू होवत हे सियाराम। हिरनी हे तेन ह गर्भवती हे सियाराम। आज दिन बीतत हे दाई हो, हिरनी के गर्भ हे तेन ह 6 महीना हो चुके हे सियाराम। विभांडक महात्मा देखे के हिरनी हे तेन गर्भ में हे सियाराम। आज संत हृदय हिरनी के बड़ा ख्याल रखत हे, हिरनी के बड़ा जतन करत हे सियाराम। और दिनों दिन समय बीतत हे, आज नौवां महीना पूर्ण होए बर जावत हे सियाराम। दुनिया के सबसे बड़े पीड़ा कहे जाथे प्रसव के पीड़ा ला सियाराम। आज ओ हिरनी रहे तेन प्रसव पीड़ा के दर्द हे तेन शुरू होवत हे सियाराम। महात्मा विभांडक हे तेन हिरनी के सुंदर सेवा बजात हे और धन्य वो घड़ी सुंदर आवत हे सियाराम। हिरनी के गर्भ ले एक बालक ह जन्म लेवत हे सियाराम। जैसे बालक धरती में सियाराम, चारों तरफ सन्नाटा छा हे सियाराम। हिरनी देखिस ओ बालक ला सियाराम, आज हिरनी कथे कि ये तो पशु बरोबर नहीं हे सियाराम। बाबा तुलसी किहिस सियाराम, रामा हित अनहित पशु पक्षी ही जाना, रामा सिया राम। हित अउ अनहित के बात ला पशु पक्षी घलो जानथे सियाराम। आप ला सुरता होही कुकुर के बारे में सियाराम। दुनिया में दो प्रकार के कुत्ता होथे, एक ला कथे पालतू कुत्ता अउ दूसरा ला कथे फालतू कुत्ता सियाराम। पालतू कुत्ता रोटी देबे ना तो बढ़िया पूंछ ला हिला हिला के धन्यवाद देथे, धन्यवाद मालिक, धन्यवाद सियाराम। काबर ओ कुत्ता ला रोटी मिले हे सियाराम, लेकिन मान लो फालतू कुत्ता कहूं एकाध ठन रोटी ल चोरा लिस तब सियाराम, ओहा दुम ला हलाय नहीं, ओ दुम ला दबा के भागथे कथे सियाराम। काबर ओ कुत्ता घलो जानथे कि रोटी हा ईमानदारी के नोहे, अउ बिल्कुल तीन चार घर के ओ पार जा खाथे कथे सियाराम। आज ओ हिरनी देखिस के बालक हा हमर बरोबर नइये। आज कोनो भी पशु जब अपन संतान ला जन्म देथे सियाराम, ओ महतारी ओकर जतन करथे, पर ओ हिरनी ओला जन्म दे के चल दिस सियाराम। आज जमीन में पड़े ओ बालक ला नार फूल सुद्धा विभांडक महात्मा गोदी में उठाए हे सियाराम। और मने मन में सोचत हे, भगवान, तोरो गजब लीला हे सियाराम। हरि भजन, हरि भजन बिना ये जिनगी बेकार होही राम। मुख बोल राम के वाणी, बेड़ा पार होही राम। पांच रतन मिल काया बने हैं, पांच रतन मिल महात्मा देखिन ये हिरनी घलो निर्दयी हे। एक नारी हे तेन ह मोर तपस्या ला भंग करिन। एक नारी ह ये बालक ला जनम दे के चल दिस, सियाराम। विभांडक महात्मा ला नारी मन के ऊपर में नफरत हो गे, सियाराम। और विभांडक सोचथे कि आज रे बालक, तोला अइसे लालन पालन करहूं कि दुनिया में कोनो नारी के ते मुंह मत देखबे किहिस, सियाराम। आज विभांडक महात्मा वो बालक ला गोद में उठा हे, सुंदर सेवा बजावत हे, सियाराम। भैया हो, एक बिल्कुल अबोध अज्ञान नवजात बालक ला सेवा करना कोई साधारण बात नो हे, सियाराम। हमर महतारी मन जतका सेवा कर सकथे, ओकर अपेक्षा पुरुष मन सेवा नहीं कर सके, सियाराम। विधाता हे ते नारी मन ला, महतारी मन ला अइसे बनाए हे कि वो बालक के सेवा कर सके, सियाराम। सेवा करत हे, बालक हे तेन आज रोवत हे। आज विभांडक महात्मा सोचे कि एला कइसे पालन करों, कइसे मैं चुप कराऊं, सियाराम। दाई हो, दुनिया में बालक जन्म लेथे, त ओला सबसे पहिली माँ के दूध के जरूरत रथे, सियाराम। इहाँ दूध कहाँ ले लावंव रामा, सोचन लागे हो रामा, गुनन लागे हो रामा, सब ला देखन लागे हो रामा। पांच रतन मिल काया बने हैं, पांच रतन मिल काया बने हैं, राखो ही नाम। हरि भजन, हरि भजन बिना ये जिंदगी बेकार होही राम। आज देखव सियाराम, ओ बालक हे ते रोवत हे, चुप नी होत हे। महतारी मन सुंदर अपन गोरस पिला के लइका ला आगे बढ़ाथे, सियाराम। कि ओ अलग बात हे, अब हमर बहिनी मन हा अपन लइका ला दूध नी पिलाथे, बल्कि बाटल धराथे, सियाराम। अब आजकल अब जीवन हे तेन तो बाटले म जुड़ गे हे, सियाराम। लइका हा तब तक दूध के बाटल ला धर्रा, जवान होए तहने पौवा वाला बाटल ला धर्रा, सियान होबे तहन बाटल ह तोर ऊपर चढ़े रथे, सियाराम। पर आज देखा वो बालक ला दूध के आवश्यकता हे, सियाराम। हमर ये बहिनी के तरफ से 10 रुपया श्रद्धा सुमन समर्पित हो हे, सियाराम। भगवान सदा मनोकामना पूरा करे, सियाराम। आज वो बालक ला दूध के आवश्यकता हे। विभांडक किहिस कोई बात नहीं, लेकिन तोला ये दुनिया में आज अइसन रिसर्च करवाहूं किहिस, सियाराम। और महात्मा विभांडक हे तेन जंगल के सुंदर सुंदर फल मन ला तोड़त हे, सियाराम। ओ लइका के मुंह में डाल के ओकर रस ला पियात हे। और दिनों दिन लइका हे तेन बाढ़े बर लगत हे, सियाराम। ये दुनिया में पहचान बर नाम, रूप, एकर जरूरत हे, सियाराम। आज विभांडक किहिस के बालक ला कोनो न कोनो नाम दिया जाए। आज पूरा वो बालक के शरीर ला निरीक्षण करत हे, सियाराम। दाई हो, देखिस कि बालक के सिर में बड़े जान फोटका हे, सियाराम। और महात्मा विभांडक जानथे कि बालक आगे चल के का करही किहिस, सियाराम। ऋषि मन के शिखर में पहुंचही, तेकर सेती ये बालक के नाम रखे जाथे ऋषि श्रृंग किहिस, सियाराम। हिरणी के गर्भ से जन्म लेने वाला वो बालक के नाम ऋषि श्रृंग हे, सियाराम। याद रखो सज्जनों, सींग के चर्चा हम आगे करबो। ए सींग हा कइसना हे, सियाराम। बालक के नाम रखे गिन ऋषि श्रृंग। आज विभांडक महात्मा के लालन पालन में लइका हे तेन दिनों दिन बाढ़त हे, सियाराम। लइका हे तेन बीच जंगल में केवल अपन पिताजी के आश्रय में बाढ़े हे, सियाराम। पर याद रखो सज्जनों, दुनिया में माँ के ममता के बगैर हर बालक अधूरा हे सियाराम। माई के दुधवा जइसन कोनो मिठाई ना मिली, सब कुछ मिल जइहें पर दुनिया में माई ना मिली, कथे सियाराम। दुनिया में अइसे कोन होही जो पेट में बोझा लेके ढोही, दुख में तिनको ना घबराई, मुसीबत जो हंस के सह जाई। दुनिया में करे वाला कोनो भलाई ना मिली, सब कुछ मिल जइहें पर दुनिया में माई ना मिली, किहिस सियाराम। आवा वो बालक हे तेन, विभांडक महात्मा हे तेन ह बड़ा कष्ट पाके जतन करत हे सियाराम। आवा मन में कुछ प्रश्न उठथे प्रसंग में, ओकर में चर्चा कर दों सियाराम। आज पढ़े लिखे व्यक्ति मन कथे कि एक मृग या पशु और आदमी के द्वारा दुनिया में संतान नहीं आ सके सियाराम। पर विज्ञान हे तेना सिद्ध करत हे सियाराम, और मैं पहली प्रमाणिक करों, आप सुने हो महिषासुर जन्म के कथा ला सियाराम। एक महिष के गर्भ से जन्म लेने वाला हरे महिषासुर हा, अइसने हिरनी के गर्भ से जन्म लेने वाला हरे श्रृंगी ऋषि हा सियाराम। और विज्ञान ये प्रमाण करे हे सियाराम, आज हमन जतका जर्सी गाय देखथन ना, तेन ह सुअर के सियाराम और भैंसी के बीच से बनने वाला संतान हे सियाराम, जेकर से आज आप और हम सब ला जेन जर्सी गाय मिलत हे सियाराम। आप और हमला ये बात एकर सेती बताना जरूरी हे सियाराम, के विज्ञान के युग में आज के युवा हे तेन कुछ अउ चाहत हे सियाराम। आवो मैं पहली आप ला एक संदेश दे दों कि ये हिरनी कोन हे सियाराम। बहिनी हो, ये हिरनी हा स्वर्ग के मृगाक्षी नाम के अप्सरा हरे सियाराम। जेन अप्सरा हा घूमत घूमत अपन सखी मन के साथ में दंडकारण्य वन में पहुंचे रहिन सियाराम। और आज वर्तमान में जगदलपुर से 25 किलोमीटर जे चपका नाम के तीर्थ हे, उहां एक महात्मा रिहिस सियाराम। ओ महात्मा ला लुभाए बर, ओला अपन बस में करे बर वो मिरगिन बन के जाके पेले ढकेले सींग में मारे कथे सियाराम। उही समय महात्मा किहिस कि वाह रे मृगाक्षी अप्सरा, तैं मोला सतात हस, ते जा मिरगी बने हस, ओइसने हो जा सियाराम। आज श्राप ला पाके जब वो अप्सरा ह बड़ बिनती करिस, निवेदन करिस कथे सियाराम। तब किहिस कि जा, ये श्राप तो असफल नहीं हो सके, लेकिन दुनिया में एक पुनीत कार्य करके पुनः तैं अपन अप्सरा रूप में आ जाबे किहिस सियाराम। इही मृगाक्षी अप्सरा हा श्रृंगी ऋषि ला जन्म दे के बाद अपन देवलोक चल दिस सियाराम। संगवारी रे तैं हा कभू झन भुलाबे हरि के नाम राम। महतारी वो तैं हा कभू झन भुलाबे हरि के नाम राम। लायक होवत हे सियाराम। राम राम। कुष्भांडक महात्मा हे तेन बिना महतारी के, महतारी बाप बरोबर श्रृंगी ऋषि के लालन पालन करत हे सियाराम। बालक हे तेन धीरे धीरे गोठियाना शुरू करत हे सियाराम। आज वो बालक के तोतली बोली हे तेन विभांडक महात्मा के कान में पड़त हे सियाराम। विभांडक कथे कि बेटा, ये दुनिया हे तेन कइसना हे? ये दुनिया हे तेन हा बिल्कुल मुसाफिर खाना हे सियाराम। मैं तोला अइसे साधक बनाहूं कि दुनिया तोर नाम ले सियाराम। और विभांडक महात्मा हे तेन बालक ला सुंदर वेद शास्त्र के अध्ययन बचपन से कराना शुरू करिस सियाराम। परम आदरणीय चोवाराम जी भाटापारा से 10 रुपया के दान होहे सियाराम। आज वो बालक बचपन से वेद के मंत्र, शास्त्र के ऋचा मन ला सुंदर बचपन से ही सुनना शुरू करिस सियाराम। और याद रखो, हमर जीवन में संस्कार के आज एकरे सेती आवश्यकता हे। आज हमन अपन लइका ला, नान नान ला सबसे पहिली ABCD सिखोथन सियाराम। आज हमर लइका मन ला हनुमान चालीसा मालूम नइये, बड़े बड़े पाठ ला भले अंग्रेजी में पढ़ दिही सियाराम। और आप ला मालूम हे सियाराम, आज हमर युवा पीढ़ी हे तेन धर्म क्षेत्र से दूर होथे सियाराम। हमर बहिनी अर्चना साहू के डहर ले 10 रुपया के श्रद्धा सुमन समर्पित हे सियाराम। आज वो बालक ला सुंदर संस्कार दिए जात हे। आज जरूरत है मानव को आध्यात्मिक उपचार की, संस्कार एकमात्र औषधि व्याकुल इस संसार की सियाराम। बालक बचपन ले संस्कार के साथ आगे बढ़त हे। बालक श्रृंगी ऋषि युवावस्था में प्रवेश करत हे सियाराम। ये माया बाजार मा तैं झन भुलाबे राम। जिनगी रहत ले हरि नाम लगा ले राम। तभो दया तोला राम के होही राम राम। तभो दया तोला राम के होही, बना दिही बिगड़े काम राम, राम राम। कभू झन भुलाबे हरि के नाम राम। आज श्रृंगी ऋषि हे तेन शिखर में पहुंचत हे साधना के। आज दुनिया में अइसन ब्रह्मचर्य व्रत के पालन करत करत युवा होहे सियाराम। उही समय सियाराम अंग देश में सियाराम। राम राम सीताराम। राजा रोमपाद के राज्य में एक अइसे घटना घटे बर जावत हे सियाराम। राम राम सीताराम। राजा रोमपाद ओकर पत्नी के नाम हे वर्षनी कथे सियाराम। राम राम सीताराम। जेकर एक झन गोद लिए हुए बेटी हे, जेकर नाम शांता हे सियाराम। राम राम सीताराम। 5-6 साल के बेटी के साथ में आज ओकर माता पिता हे तेन ह गोठियात हे, बतात हे सियाराम। राम राम सीताराम। अंग देश के राजा एक झन अइसन बात करत हे, ओतकी बेर महात्मा के आगमन होइस सियाराम। राम राम सीताराम। महात्मा हे ते संदेश लेके आय रहय कि राजा रोमपाद, तोर राज्य में पानी के दिन आवत हे, अपन प्रजा मन ला ते सहायता कर, खेत ला तैयार करे बर सियाराम। राम राम सीताराम। ओ महात्मा बार बार घंटी बजइन, बार बार कपाट हलइन, लेकिन माता पिता के मया दुलार बेटी ऊपर जादा रिहिन सियाराम। राम राम सीताराम। आज राजा रोमपाद हे तेन ह ओ महात्मा डहन ध्यान नि दिन, अंततः महात्मा ह रुष्ट हो गे सियाराम। राम राम सीताराम। अउ किहिस कि वाह रे निर्दयी राजा, प्रजा के तोला ख्याल नइ हे, जा तोर राज्य में अकाल पड़ जाए सियाराम। राम राम सीताराम। महात्मा के रूठे ले, महात्मा के श्राप दे ले अंग देश में घनघोर अकाल पड़त हे सियाराम। राम राम सीताराम। 1 साल के अकाल ला आदमी कइसनो करके झेल डरथे सियाराम। अकाल के दूसरा साल शुरू होइस सियाराम। राम राम सीताराम। दाई हो, राजा राजा अपन जतका सहयोग कर सकत रिहिस हे, पर ना तो उहां जानवर बर पेरा मिलत हे, ना घास मिलत हे। सियाराम। राम राम, राम राम। अंग देश में आज दुनिया भर में त्राही त्राही मचे हे। अब का करन भगवान, अब का करन किहिस सियाराम। राम राम, राम राम। कइसे करंव बखान सिया हो रामा, कइसे करंव मैं बखान राम। कइसे करंव मैं बखान सिया हो रामा, कइसे करंव मैं बखान हो राम। कइसे करंव मैं बखान सिया हो रामा, कइसे करंव मैं बखान हो राम। मोर भारत महतारी हो रामा, मोर धरती महतारी हो राम। मोर भारत महतारी हो रामा, मोर धरती महतारी हो राम। मोर भारत महतारी हो रामा, मोर धरती महतारी हो राम। मोर भारत महतारी हो रामा, मोर धरती महतारी हो राम। तोरे कोरा में जनमिन रामा। तोरे कोरा में जनमिन रामा, मोरे हवा किसाने ह राम। छत्तीसगढ़ के हमन किसनहा, अउ खेती हमर भगवान राम। छत्तीसगढ़ के हमन किसनहा, खेती हमर भगवान राम। गाड़ी बइला नांगर तुतारी, संगी हमर मितान राम। गाड़ी बइला नांगर तुतारी, संगी हमर मितान राम। छत्तीसगढ़ के हमन किसनहा, छत्तीसगढ़ के हमन किसनहा, खेती हमर भगवान राम। गाड़ी बइला नांगर तुतारी, संगी हमर मितान राम। गाड़ी बइला नांगर तुतारी, संगी हमर मितान राम। छत्तीसगढ़ के हमन किसनहा, छत्तीसगढ़ के हमन किसनहा, खेती हमर भगवान राम। गाड़ी बइला नांगर तुतारी, संगी हमर मितान राम। गाड़ी बइला नांगर तुतारी, संगी हमर मितान राम। छत्तीसगढ़ के हमन किसनहा, छत्तीसगढ़ के हमन किसनहा, खेती हमर भगवान राम। गाड़ी बइला नांगर तुतारी, संगी हमर मितान राम। गाड़ी बइला नांगर तुतारी, संगी हमर मितान राम। गाड़ी बइला नांगर तुतारी, संगी हमर मितान राम। आज अंग देश में त्राही त्राही मचे हे सियाराम। राजा बड़ा व्याकुल हो गे सियाराम। अउ याद रखन सियाराम, जिहां के राजा आलसी हो जाय, त निश्चित हे उहां अकाल पड़थे किहिन सियाराम। रोमपाद के ही मतलब होथे, रोम मने बाल किहिस सियाराम। अउ पाद मने चरण, जेकर बाल हा भुइयां ल छुअत रहय, अउ अइसना कब होथे सियाराम? राम राम सीताराम। व्यक्ति जब सोथे तब ये बाल ह जमीन ल छूथे सियाराम, अर्थात ये आलसी राजा के प्रतीक बतइस सियाराम। राम राम सीताराम। आज अइसना समय में अकाल पड़े हे, उहां के संत महात्मा मन ला सकेले जात हे, बलाए जावत हे सियाराम। राम राम सीताराम। आसपास के सिद्ध महात्मा मन ला बला के राजा हे तेन ह विनती करिस कि महाराज, हमर राज्य में अकाल पड़े हे, प्रजा त्राही त्राही करत हे सियाराम। राम राम सीताराम। ए पानी कइसे गिरही महाराज? इंद्र देवता कइसे मानही? कोनो न कोनो उपाय करो किहिस सियाराम। राम राम सीताराम। सब महात्मा मन किहिस कि राजा, कोनो न कोनो गलती होहे, एकर पता लगाना जरूरी हे सियाराम। राम राम सीताराम। सब महात्मा मन किहिस कि महाराज, चाहे गलती जो भी हो, पर एक चीज हावे किहिस सियाराम। राम राम सीताराम। जब जीवन में संत आथे, त जिंदगी मुस्कुराथे। जइसे ये प्रकृति में बसंत आथे, त प्रकृति मुस्कुराथे सियाराम। राम राम सीताराम। बसंत के आय ले प्रकृति सुहाना हो जथे, अइसने संत के आय ले जीवन हे तेन हा सुहाना हो जथे किहिस सियाराम। राम राम सीताराम। जब तक के अंग देश में कोई श्रेष्ठ महात्मा, कोई साधक के चरण नी पड़ही, तब तक पानी नइ गिरे किहिस सियाराम। राम राम सीताराम। सबके सब कथे कि अइसे कोन संत के तलाश करन, कोन ला बलावन किहिस सियाराम। कइसे करंव बखान सिया हो रामा, कइसे करंव मैं बखान राम। मोर भारत महतारी हो रामा, मोर धरती महतारी हो राम। मोर भारत महतारी हो रामा, मोर धरती महतारी हो राम। तोरे गोरा में जनमिन रामा। तोरे गोरा में जनमिन रामा, मोरे देश भक्त ह राम। भारत माँ की झंडा तिरंगा राम, लहर लहर लहराना हे राम। बोल भारत माता की जय, तिरंगे झंडे की जय, महात्मा गांधी की जय, जय जवान, जय किसान। अंधियारों ने दम तोड़ा, नया सवेरा आया है। भारत भूमि के नील गगन में प्यारा तिरंगा लहराया है, प्यारा तिरंगा लहराया है। लहर लहर लहराना हे राम, फहर फहर फहराना हे राम। लहर लहर लहराना हे राम, फहर फहर फहराना हे राम। भारत माँ की झंडा तिरंगा, लहर लहर लहराना हे राम। आज सब महात्मा मन विचार करके कथे कि महाराज, एक विभांडक नाम के महात्मा हे, जेकर दुनिया भर में चर्चा होवत हे सियाराम। और विभांडक महात्मा एक दुनिया में अइसे बालक के पालन करत कथे, जेकर मुख आज तक कोनो नी देखे हे सियाराम। जेन हा नारी ये दुनिया में होथे तेनो ल नी जाने, ये दुनिया में नारी नाम के कोई होथे तहू ल नी जाने सियाराम। जे ये समग्र सृष्टि में केवल अपन पिताजी के मुख ला देखे हे, ओकर नाम श्रृंगी ऋषि हे कथे किहिस सियाराम। यदि वो श्रृंगी ऋषि ला ये अंग देश में बलाया जाए, त निश्चित ही ओकर चरण पड़े से पानी गिरही किहिस सियाराम। सब महात्मा मन उपाय तो बतइस सियाराम। राजा कथे, महात्मा, ओ श्रृंगी ऋषि ल अंग देश में लाए बर कोन जाही सियाराम? महात्मा मन के जी डर्रावत हे, काबर विभांडक महात्मा बड़ा अइसन तेज वाला ए, बड़ा गुस्सा वाला ए सियाराम। अउ कभू कभू होथे सियाराम, उही पारा जात हस, फलाना ल भेजबे त गा, अइसे कभी नहीं, मैं नी जांव भइया, ओकर ददा खतरा हे कथे सियाराम। आज विभांडक के डर में महात्मा मन ह जाय बर डर्रावत हे सियाराम। राजा रोमपाद पूरा राज्य में ऐलान कर दिन कि जेन हा वो श्रृंगी ऋषि ला अंग देश में लाही, ओला मुंह मांगा इनाम दिए जाही सियाराम। आज बड़े बड़े मन के पोटा कांपत हे, काबर श्रृंगी ऋषि ला लाय बर सबसे पहिली विभांडक से मिलना पड़ही सियाराम। और याद रखो सियाराम, जे दूध में जरे रथे ना, तेन ह दही ल घलो फूंक फूंक के पीथे कथे सियाराम। विभांडक के जब ले ब्रह्मचर्य टूटे हे, तब ले विभांडक आग बबूला रहय कथे सियाराम। दुनिया में विश्वास करना बंद कर दे रहिस काकरो ऊपर, बड़ा गुस्सा में रहय सियाराम। और एक चीज वर्तमान में प्रैक्टिकल जीवन में देखना सियाराम, जे काम में विजय पाथे, ओह क्रोध में भी जय नी पा सके, सियाराम। जे व्यक्ति के जीवन में ब्रह्मचर्य रही, वो कहीं न कहीं क्रोधी जरूर रथे, सियाराम। विभांडक महात्मा के तीर में जाय बर सबके पोटा कांपत रहय, सियाराम। कोनो तीर में जवइया नहीं हे, सियाराम। आज विभांडक हताश होके कथे, भगवान, मैं जाहूं। सबके सब कथे, राजा, ते जाबे, हो सकथे तोला उहां श्राप मिल जही, तोर जाना ठीक नहीं हे, सियाराम। राजा विभांडक कथे कि भगवान, आज मोर एका झन बेटा रतिन, ते मोर लाज रख लेतिन, महात्मा ला बला के लातिस किहिस, सियाराम। ए बात ला सुनिन शांता नाम के ओकर बेटी ह, सियाराम। कथे, पिताजी, आज महूं 16-17 साल के हो गे हों, का तोर बेटा से कम हों किहिस, सियाराम। और आज हमर समाज में जेन बेटी अउ बेटा के अंतर हे, वो मिट गे हे, सियाराम। वो पहिली जमाना म चार दिन इसनेच रहय, सियाराम। दू झन नोनी हो गे हे नहीं, त तीसरा नंबर के इंतजार में देख लेबे, सियाराम। बिनती करत रतिस सियान मन, ए दरी टूरा हो जतिस या बाबू हो जतिस, फटाका फूटी तहन जान ले किहिस, सियाराम। दू ठन फूट गे त नोनी ए, अउ जादा फूटी तहन बाबू ए किहिस, सियाराम। अउ वो आदमी के शकल ला देख के जान डरबे, कहाँ जात हस ओ सियान, का आइस ओ कबे नहीं, तुही तो चूल्हा फूकन कहाय, सियाराम। आज वो बेटी शांता कथे कि पिताजी, मैं तोर बेटा से कम नहीं हों, जे तोर काम ला बेटा करतिस, वो काम ला मैं करहूं किहिस, सियाराम। आज शांता हे तेन ह श्रृंगी ऋषि ला लाय के जवाबदारी लेवत हे, सियाराम। लेकिन पिताजी, ओ महात्मा से मिले बर मोला कुछ समय चाहिए, मोर प्लानिंग के हिसाब से महात्मा मन के मोला आशीर्वाद चाहिए किहिस, सियाराम। छल से हो, बल से हो, लेकिन अंग देश में महात्मा के चरण पड़ना चाहिए किहिस, सियाराम। तै भजन कर ले संगी, चार दिनिया काया हे तोर राम। तै भजन कर ले दीदी, चार दिनिया माया हे तोर राम। तै भजन कर ले संगी, चार दिनिया काया हे तोर राम। चार दिनिया काया हे तोर राम, चार दिनिया माया हे तोर राम। चार दिनिया काया हे तोर राम, चार दिनिया माया हे तोर राम। चार दिनिया काया हे तोर राम, चार दिनिया माया हे तोर राम। चार दिनिया काया हे तोर राम, चार दिनिया माया हे तोर राम। तै जतन कर ले संगी, चार दिनिया काया हे तोर राम। कुमारी डिम्पल, कुमारी झरना और गुलेश कुमार के तरफ से 10 रुपया के श्रद्धा सुमन समर्पित हे। उड़ेना के रहवइया ए, सियाराम। आज देख ले, शांता कथे, पिताजी, मोर हिसाब से मैं लाहूं, लेकिन महात्मा मन के मोला राय चाहिए किहिस, सियाराम। महात्मा मन किहिस कि बेटी, यदि ते परमार्थ के कार्य बर निकले हस, अंग देश में पानी गिर जही त ओ परमार्थ हे, सियाराम। और एकर बर थोड़ा बहुत छल करना पड़े, कोई बात नहीं किहिस, सियाराम। आज शांता हे तेन हा जेन नगर के नचनिया रहय, तेमन ला सकेलत हे, सियाराम। 8-10 झन नर्तकी मन ला बलइस, सियाराम, जे नगर में नचइया रहय, सियाराम। और उहां के जतका बड़े-बड़े कारीगर रहय, बढ़ई रहय, तेमन ला बलवा हे, सियाराम। अउ किहिस कि ओ महात्मा कर जाय बर हमन ला कम से कम 1 महीना के पूरा टाइम लागही, सियाराम। तब तक तक एक महीना के ऐसे कोई व्यवस्था बनाया जाए, कोई बड़े जान पोत बनाया जाए किहिस सियाराम। दाई हो, छोटे असन रथे ना तेल डोंगा कथे सियाराम। अउ जेमे तुंहर सेग्घो गांव अतका बड़ के हमा जही ना तेला पोत कथे सियाराम। बड़े बड़े बढ़ई मन ला बला के विशाल पोत बनाए गिस सियाराम। ओला जहाज ला बिल्कुल घर बरोबर, नगर बरोबर बना हे, सुंदर ओमे साज सज्जा सजा हे सियाराम। ओमे पूरा साल भर के दिन बीत जाए, ऐसे ऐसे व्यवस्था हे खाए पिए के सियाराम। और विशाल पोत ला बना करके जल मार्ग से आज शांता हे तेन अपन वो नर्तकी मन ला लेके जावत हे सियाराम। जावत जावत पहुंचे हे सियाराम अंग देश, जे वर्तमान में आज उड़ीसा प्रदेश कहाथे सियाराम। जल मार्ग से पहुंचिन लगभग सिहावा क्षेत्र के आसपास सियाराम। और वो नाव रहय, पोत रहय, तेला एक विशाल वाटिका कर रोके हे सियाराम। चारों तरफ रस्सी से बांधे गे हे। आज उहां नर्तकी मन ला, वो नचनिया मन ला समझावत हे सियाराम। ऋषि से मिले बर जाना हे, त ऋषि बन के जाए लागही सियाराम। बार बार फरथे बमरी बहेरा राम, एक बारी उतरथे रामा, ये केरा के घेरा राम। तै जतन कर ले संगी, चार दिनिया काया हे तोरे राम। चार दिनिया काया हे तोरे राम, चार दिनिया माया हे तोरे राम। चार दिनिया काया हे तोरे राम, चार दिनिया माया हे तोरे राम। तै भजन कर ले संगी, चार दिनिया काया हे तोरे राम। आज देख ले बेटी शांता हे तेन आठ नौ झन अपन संग में लेगे हुए सखी मन ला, वो नचनिया मन ला समझा हे सियाराम। सब साधु बाबा बन जाओ, नकली नकली दाढ़ी मेंछ ल लगाओ किहिस सियाराम। आज वो नचनिया मन साधु बने हे सियाराम। और जे जगह में साधना करत हे श्रृंगी ऋषि, विभांडक ऋषि हा सियाराम, ओकर गोल अगल बगल जाके निरीक्षण करत हे। विभांडक कतका बेर कहाँ जाथे, श्रृंगी ऋषि कतका बेर कहाँ कहाँ रथे किहिस सियाराम। एक हफ्ता ले पूरा ओमन निगरानी करके देखत हे, कोन कतका बेर कहाँ जाथे, कहाँ आथे, सबला पता लगावत हे सियाराम। दाई हो, जंगलेच में कइसे दिन पहाही, कभुन कभुन नून तेल के जरूरत होवत रिहिस होही सियाराम। विभांडक महात्मा हफ्ता के हफ्ता बाजार जाए कथे सियाराम। किहिस कि आज श्रृंगी ऋषि से मिले बर जाना हे, सब झन सावधान रहव सियाराम। जइसे विभांडक महात्मा बाजार बर निकलिन, आज ये आठ झन नर्तकी और एक शांता हे, तेन हा वेश बदल के श्रृंगी ऋषि डहन जावत हे सियाराम। श्रृंगी ऋषि बइठे आंख ल मूंदे तपस्या करत हे और एमन साधु बन के तीर में पहुंच गे सियाराम। जब तक हे ये जिनगी फुरसत नइ हे काम ले, थोरिक बेरा मिले हे भइया, प्रेम कर लव राम से राम। तै जतन कर ले संगी, चार दिनिया काया हे तोरे राम। काया हे तोरे राम, चार दिनिया माया हे तोरे राम। ऋषि ला जगाथे, महात्मा, ए बाबा, ए साधु, आँखी ला खोलो किहिस सियाराम। राम राम सीताराम। श्रृंगी ऋषि आवाज ला सुन के आँख ला खोलिन, देखिन सामने में दाढ़ी बढ़ाए सुंदर सुंदर महात्मा मन खड़े हे सियाराम। राम राम सीताराम। जे हा अपन पिताजी के अलावा आज तक दुनिया में कोनो पुरुष न नारी नी देखे रिहिस सियाराम। श्रृंगी ऋषि देखिस तो आश्चर्य में पड़े हे सियाराम। राम राम सीताराम। आज अपन दाढ़ी ला छू के देखथे करिया हे, अब ये महात्मा मन के दाढ़ी पक्का हे सियाराम। राम राम सीताराम। ये मन अतक अकन हे। अब सोचो जे पहली बार काकरो संग गोठियाइस होही, ते कइसे गोठियाइस होही सियाराम। राम राम सीताराम। आज संस्कृत के भाषा में अपन एक दूसर से परिचय करत हे। श्रृंगी ऋषि पूछथे, तुमन कोन हो किहिस सियाराम। राम राम सीताराम। आज शांता हे तेन कथे कि महाराज, हमन बहुत बड़े महात्मा के चेला अन और दुनिया ल घूमत घूमत आज इहाँ पहुँचे हन किहिस सियाराम। राम राम सीताराम। तुमन कोन हो महाराज, इहाँ एके झन कइसे रथो? आ हमर झुंड में शामिल हो जा किहिस सियाराम। राम राम सीताराम। श्रृंगी ऋषि डर्राय, नहीं, मैं तुँहर मन सन नी जाँव किहिस सियाराम। राम राम सीताराम। आज ओ साधु बने शांता मन कथे कि महाराज, हमर मन के साथ में चल, हमर आश्रम में चल किहिस सियाराम। राम राम सीताराम। लेकिन श्रृंगी ऋषि हे तेन हा अपन पिताजी के डर में नइ जात हे सियाराम। राम राम सीताराम। जइसे विभांडक महात्मा आत हे कि सुनिन, आज ओ जतका साधु बन रहय ते मन फेर वापस चल दिस सियाराम। राम राम सीताराम। श्रृंगी ऋषि अपन पिताजी ल नी बतइस सियाराम। फेर जइसे बड़े बिहनिया होथे सियाराम। आज श्रृंगी ऋषि कथे, साधु मन कइसे नी आथे, अपन जगह रहय तिहाँ ले आज पहली बार श्रृंगी ऋषि हे तेन आगे बढ़त हे सियाराम। जाके देखिस ओ महात्मा मन सुंदर स्नान करे ल गे हे सियाराम। और स्नान करत हे तेला श्रृंगी ऋषि छुप छुप के देखत हे। आज श्रृंगी ऋषि ला बड़ा आश्चर्य लगत हे सियाराम। राम राम सीताराम। जे जीवन में कभू नारी नी देखे हे सियाराम, ओला पहली बार नारी के दर्शन होथे सियाराम। राम राम सीताराम। कइसे कइसे दुनिया तोरे होगे रघुराई राम। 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 कोनो इहाँ जोगी बन गे, कोनो इहाँ जोगी बन गे, कोनो बने हे कसाई राम। कइसे कइसे, कइसे कइसे दुनिया तोरे होगे रघुराई राम। कइसे कइसे दुनिया तोरे होगे रघुराई राम। आज श्रृंगी ऋषि जीवन में पहली बार ओ नारी मन ला नहात देखे हे सियाराम। और याद रखन, जीवन में ब्रह्मचर्य हे तेला तोड़े बर सियाराम। राम राम। लोभ के इच्छा दंभ बल अउ काम के केवल नारी किहिस सियाराम। राम राम। जीवन में नारी के संगति हे तेन हा महात्मा मन बर बाधा के सियाराम। राम राम। हमर रामचरित मानस में कहे गे हे सियाराम। राम राम सीताराम। काम क्रोध लोभ आदि मद प्रबल मोह के धारी, तीन मह अति दारुण दुखद माया रूपी नारी किहिस सियाराम। राम राम सीताराम। ब्रह्मचारी के जीवन में नारी हा बाधा ए सियाराम। राम राम सीताराम। एकर मतलब बाबा तुलसी नारी निंदा नी करत सियाराम, गृहस्थी बर नारी हे तेन हा सहयोगी ए सियाराम। राम राम सीताराम। आज पहली बार ओ नारी मन के सुंदरता ला श्रृंगी ऋषि निहारे हे, देखिस कि भगवान दुनिया अतका सुंदर हे सियाराम। राम राम सीताराम। आज वन में रहि के नारी मन के दर्शन करिस सियाराम। राम राम सीताराम। हमर समाज में एक प्रथा हे सियाराम, चार ठन आश्रम में सियान मन कहय कि आखिरी बेरा कम से कम वन चले जाना चाहिए सियाराम। राम राम सीताराम। पर आप ला मालूम हे, भवन ला छोड़ के वन काबर जाय? एकरे सेती कि केवल भगवान सुरता आय सियाराम। राम राम सीताराम। घर में रबे नहीं त पूछबे, "काकर घर ए गा?" "वा फलाना के।" "एदे घर बड़ सुंदर दिखत, काकर ए?" "फलाना के।" सियाराम। गांव घर में रबे तब काकर सुरता आथे? फलाना के। लेकिन जंगल में जा कोनो नी पूछे, पेड़ ला कोन बनाए होही कहिके। सियाराम। हमन कई जगह जाके देखेन बहिनी, बड़े बड़े पर्वत में अतका बड़ चट्टान के ऊपर अब्बड़ माढ़े रथे। मैं आज ले सोचथंव वो, एला काकर पोकलेन लेके कइसे टांग दे होही। सियाराम। वन में जाए से केवल भगवान के याद आथे, एकरे सेती हमर सियान मन पहिली वन जाए के प्रथा बनाए रिहिन। सियाराम। आज महात्मा वन में रहि के ओ नारी मन ला देखत हे, भगवान ला सुरता करत हे। सियाराम। तुम्हें देख कर जग वालों पर यकीं नहीं क्यों कर होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा राम, वो कितना सुंदर होगा राम। आज श्रृंगी ऋषि के मन हे तेन ह विचलित हो गे। सियाराम। भगवान, मैं तो आज तक सोचत रहेंव कि दुनिया में मिही भर हावों, मोर पिताजी भर हावे, पर ये दुनिया बड़ा निराला हे, ये दुनिया बड़ा सुंदर हे। सियाराम। इकर मन से दोस्ती करना चाहिए। आज श्रृंगी ऋषि हे ते उंकर वो नाव रहय आश्रम बरोबर तिहां पहुंचत हे। सियाराम। आज वो अप्सरा रहय, जे नर्तकी रहय, अउ शांता रहय ते देखत हे। सियाराम। हमर पास में बाबा आहे, बाबा आहे, एकर व्यवस्था करो किहिस। सियाराम। मन के मंदिरवा मा, मन के मंदिरवा मा, मन के मंदिरवा मा बसा लेना राम। भजो सीताराम भैया, भजो सीताराम, भजो सीताराम भैया, भजो सीताराम। आओ, आओ, आओ महाराज, आओ, आओ किहिस। सियाराम। श्रृंगी ऋषि छल कपट से दूर रहय। सियाराम। आज वो जतका नचनिया रहय तेमन गोल श्रृंगी ऋषि ला घेर के बइठे हे। सियाराम। श्रृंगी ऋषि पूछिस, "तुम्हरे दाढ़ी मन कहाँ गे?" किहिस। सियाराम। ओमन कथे, "बाबा, ये सिंगार ए, देखत रह अभी लगात हन" कहिके फेर लगइस। सियाराम। महात्मा श्रृंगी ऋषि कहीं छल कपट ला नी जाने, किहिस, "ये यहू अलग निकल जथे" किहिस। सियाराम। कथे, "हमर मन के गुरु मंतर बताहे, एला अलग हमन निकाल सकथन।" सियाराम। श्रृंगी ऋषि कथे, "हमर दाढ़ी त निकलबे नी करे" किहिस। सियाराम। आज ओ चेला बरोबर ओ मन कहाथे कि हमर गुरु बड़ा साधक ए, ये देख, ये दाढ़ी ल अलग निकाल देथन। ठीक अइसने हमर गुरुकुल में अइसे अइसे फल हे महाराज, जेल खाबे ते देखते रहि जाबे किहिस। सियाराम। श्रृंगी ऋषि कथे, "हमर आश्रम में तो उही फल हावे, चिरई जाम, गंगा अमली अउ सेव फल" किहिस। सियाराम। आज ओ महात्मा मन कथे, "देखाव, हमर डहन के गंगा अमली कइसने रथे" किहिस। सियाराम। आज श्रृंगी ऋषि ला गंगा अमली खवाए बर जलेबी ला गोल गोल देवन लागे राम। गंगा अमली असन जलेबी रथे का वो? खाहो नहीं। सियाराम। आज पहली बार जलेबी खाइस श्रृंगी ऋषि ह। सियाराम। "बाप रे, क्या गंगा अमली है यार" किहिस। सियाराम। "ते गंगा अमली मत भुलाए रा, तुंहर डहन के गंगा अमली कइसे रथे?" श्रृंगी ऋषि कथे, "हमर डहन तो बीजा रथे बइहा" किहिस। सियाराम। अरे अरे हमर गुरु के आश्रम में मिलने वाला गंगा अमली के का कहना, ए तो अतकी बड़े हे, असली ल देखबे त मत पूछ किहिस सियाराम। राम राम। तुंहर डहन के चिरई जाम कइसे रथे, हमर गुरुकुल के चिरई जाम ल देखबे किहिस सियाराम। सुंदर रसगुल्ला खवावन लागे राम। एला कथे रई जाम महाराज, एल खाक देख किहिस सिंगी ऋषि, गुप ले नइस ते गुठलू नी निकलिस सियाराम। राम राम। अब रसगुल्ला म कहाँ गुठलू ददा, वे गुठलू गुठलू ल खाए रहय सियाराम। राम राम। एक घांव दबइस ते सबो अंदर। श्रृंगी ऋषि कथे, बाप रे, क्या गंगा अमली और क्या जलेबी हे किहिस सियाराम। तुंहर डहन के रई जाम बड़ सुंदर हे महाराज, एको घांव महूं ल लेगहू किहिस सियाराम। चल न महाराज, हमन ते अभी कबे तभी लेग देबो किहिस सियाराम। सिंगी ऋषि कथे, अभी नी जांव, जब मोर पिताजी हे तेन फेर इहां नी रही ते दिन जाबो, अउ मोला सांझ ले वापस ला दुहू किहिस सियाराम। ठीक हे महाराज, ते तैयार रबे, लेकिन ए ल अउ खाक देख किहिस सियाराम। तुंहर आश्रम के सेव फल कइसने रथे मालूम नहीं, पर हमर गुरुकुल के सेव फल ल खा के देख किहिस सियाराम। बालू सायला ला के देवन लागे राम। श्रृंगी ऋषि जिंदगी भर सेव फल ल खाए रहय, पहिली बार बालू साय ल खइस नहीं त बाप रे किहिस सियाराम। आज अइसे अइसे विचित्र विचित्र ये फल हे कहिके खवाय। श्रृंगी ऋषि किहिस, वाह भाई, तुंहर आश्रम तो बड़ा गजब हे किहिस सियाराम। आज श्रृंगी ऋषि के साथ में दोस्ती हो गे। श्रृंगी ऋषि ल मना डरे हे, मौका के तलाश करत हे सियाराम। और आज वो दिन आवत हे सियाराम, जब विभांडक महात्मा हा सियाराम आश्रम से दूर जाथे। श्रृंगी ऋषि ला आज जतका झन रहय ते शांता और ओकर साथी सहेली मन बलाय बर आहे सियाराम। पर श्रृंगी ऋषि ला विभांडक कहि के गे रहय, बेटा, आज तपस्या से उठना नहीं हे, तोला साधना करना हे सियाराम। श्रृंगी ऋषि हे तेन बइठे हे सियाराम, भोजन के बेर होवत हे सियाराम। श्रृंगी ऋषि रहय तेन हे, भोजन के जब भूख लगिन, एक ठन पेड़ में अपन जीभ ला लोटा के ओ पेड़ के पूरा रस ला चूसत हे सियाराम। शांता देखिस, बाप रे, एकर भोजन तो अइसने हो जथे सियाराम। शांता कथे कि एकर भोजन में कुछ मिलाया जाए। श्रृंगी ऋषि फेर मुंह ले जइसे पेड़ ला छोड़िन, शांता वो जगह में मंदरस ला लगा दे हे सियाराम। श्रृंगी ऋषि फेर शाम के बेरा जइसे वो पेड़ में मुंह ला लगइस, तब ये समय दूसरा मीठ मीठ रस लागिस सियाराम। शांता हे कथे कि महाराज, ए हमर आश्रम के रस ए, उहां के पेड़ मन अइसने रस देथे सियाराम। श्रृंगी ऋषि के आज मन ला मोहे डारे सियाराम, और अपन संग में जाए बर मजबूर करत हे सियाराम। आबे संगी आबे भैया ये मानस के मेला म राम। आबे संगी आबे भैया ये मानस के मेला म राम। कर ले जिनगी अंजोर, कर ले जिनगी अंजोर राम। राम भजन मा हो जा सराबोर, तर जाही भवसागर ले चोर। बेरा होइस राम, शांता हे तेन ह सुंदर अपन ओ सखी मन के साथ में श्रृंगी ऋषि ला नाव में बइठा डरिस सियाराम। आज इशारा करते ही नाव के रस्सी खुल गे और गनगन गनगन वो नाव हे तेन ह अंग देश डहन आगे बढ़त हे सियाराम। नाव के चलना ला श्रृंगी ऋषि नी जानिस सियाराम, काबर ओला बनाए अइसे हे आश्रम बरोबर सियाराम। सुंदर बात में उलझा के रखे हे, सुंदर सुंदर बात करत करत आगे बढ़त हे सियाराम। जइसे अंग देश के धरती सीमा में पहुंचत हे, श्रृंगी ऋषि ला कथे, "चल महात्मा, तोला हमर गुरुजी से मिलाबो," किहिस सियाराम। और महात्मा ला मिलाए के बहाना श्रृंगी ऋषि के आगमन होवत हे अंग देश के धरती में सियाराम। जइसे धरती में चरण पड़िन, आज बादल मंडराना शुरू होइस सियाराम। श्रृंगी ऋषि के चरण रज पड़े ले सियाराम, उहाँ के वातावरण में बदलाव आना शुरू हो गे सियाराम। रोम रोम में राम बसे हे, राम ही हे रखवाला। राम। दो अक्षर के राम नाम हे, दो अक्षर जपमाला। राम। कर ले जिंदगी अंजोर, कर ले जिंदगी अंजोर राम। राम भजन मा हो जा सराबोर, तर जाही भवसागर ले छुड़ा राम। राम भजन मा हो जा सराबोर, तर जाही भवसागर ले छुड़ा राम। राम भजन मा हो जा सराबोर, तर जाही भवसागर ले छुड़ा राम। आज श्रृंगी ऋषि के पहुंचे ले वातावरण बदल गे, अपने अपन बिजली कड़कना शुरू होइस, बादल आना शुरू होइस सियाराम, और घनघोर वर्षा शुरू होइस सियाराम। पूरा अंग देश में पानी बरसत हे सियाराम। याद रखो सज्जनों, जब जीव के जीवन में ए वर्षा का ए, वर्षा ह रघुपति के भक्ति ए सियाराम। जब जीवन में संत के आगमन होथे, तब वर्षा रूपी रघुपति भक्ति बरसना शुरू होथे सियाराम। संत के अपमान करे ले जीवन से भक्ति दुरिहा जथे, अउ संत के कृपा होय ले जीवन में भक्ति आ जथे सियाराम। आखिर भक्ति का ए? हरि चाह में चाह मिलाने को भगवान की भक्ति कहते हैं राम। जीते जी मर जाने को भगवान की भक्ति कहते हैं राम। आंखों से बरसते हो आंसू और अधरों पर मुस्कान रहे, एक संग में रोने गाने को भगवान की भक्ति कहते हैं राम। जीते जी मर जाने को, जीवन में समर्पण के नाम भक्ति हे सियाराम। और ये समर्पण तब तक नहीं होय जब तक मैं रही सियाराम। आज महात्मा के चरण पड़े ले अंग देश में घनघोर वर्षा होवत हे। अंग देश के राजा रोमपाद समझ गे कि मोर जीवन में आज वो कृपा हो गे सियाराम। मोर बेटी शांता मोर काम करके आगे, मोर लाज ला बचा डरिस सियाराम। आज श्रृंगी ऋषि ला आदर सत्कार के साथ राजा के दरबार में लेके जावत हे सियाराम। और जइसे दरबार में लेगिन, श्रृंगी ऋषि के सुंदर चरण पखारे जात हे, आसन बैठाए जावत हे सियाराम। राम राम सीताराम। परम आदरणीय हरेंद्र सिंह जी बायर नर नारी धान वाला हे सियाराम। और आदरणीय बड़े भैया देवेंद्र शर्मा जी बायर के नर नारी धान वाले भैया मन हा 100-100 रुपया के दान करे हे सियाराम। भगवान सदा कल्याण करे भैया, तुंहर बताए अनुसार बने खेत में बीमारी बीमारी झन होय सियाराम। है ना? अउ तुंहर जेन काम हे, वो ह बढ़िया चकाचक चलत रहय सियाराम। आज महात्मा के सुंदर आदर सत्कार करे जाथे, चरण पखारे जावत हे सियाराम। राम सिया राम सिया राम सिया राम, राम सिया राम सिया राम सिया राम। राम सिया राम सिया राम सिया राम, राम सिया राम सिया राम सिया राम। ओ राम भजन ला ते गाई ले न रामा, मुक्ति के मार्ग बनाई ले न रामा। ओ जिंदगी के काहे का भरोसा मोर रामा। ओ जिंदगी के काहे का ठिकाना मोर रामा। राम भजन ला ते गाई ले न रामा, मुक्ति के मार्ग बनाई ले न रामा। आज सुंदर श्रृंगी ऋषि ला बइठार करके आदर सत्कार करे हे सियाराम। जतका ब्राह्मण रहय, संत महात्मा रहय, सब श्रृंगी ऋषि से भेंट करिस सियाराम। श्रृंगी ऋषि हे तेन शांता ला पूछथे, तोर गुरु कहाँ हे सियाराम? कथे महाराज, मोर गुरु तोर आघू म खड़े हे सियाराम। याद रखन सज्जनों, जीवन में तीन गुरु सब ला मिलथे सियाराम। हर व्यक्ति के पहला गुरु कहाथे माँ अउ बाप ह सियाराम। जीवन के दूसरा गुरु जे अक्षर ज्ञान बताथे सियाराम। अउ जीवन के तीसरा गुरु जे संसार सागर ले पार लगे बर सुंदर सहयोग करथे सियाराम। आज माता पिता ला देखइस कि इही मोर गुरु ए। विभांडक महात्मा के पुत्र श्रृंगी ऋषि दंग खा गे सियाराम। एक चीज याद रखो सज्जनों कि जीवन में लक्ष्य अच्छा हो, काम ह जरूर बनही सियाराम। आज नहीं तो कल होगा, आज नहीं तो कल होगा, एक न एक दिन मरुस्थल में भी जल होगा। जितना खोदोगे गड्ढा तुम, उतना मीठा जल होगा सियाराम। आज जीवन में उद्देश्य अच्छा रिहिन, श्रृंगी ऋषि ला वो नगर में बलाना रिहिन सियाराम। राम राम। अब एकर से हमर समाज बर एक सीख तो जरूर मिलथे सियाराम कि भैया, यदि सैकड़ों गांव के कल्याण के बात हो, तो एक गांव ला यदि बलिदान देना पड़े तो दे देना चाहिए सियाराम। यदि पूरा देश के सवाल हो तो एक राज्य ला भी कुर्बानी देना पड़े तो दे देना चाहिए सियाराम। जीवन में परोपकार के भावना होना चाहिए सियाराम, फिर हर काम ह सही होथे सियाराम। अपने लिए तो सभी जीते हैं, औरों के लिए भी जी के देख, अपने दुख पे सब रोते हैं, औरों का गम भी पी कर देख सियाराम। और जब जीवन में परोपकार के भावना हो तो बाबा तुलसी कथे सियाराम, राम परहित बस जिनके मन माही, रामा भाई सियाराम। जेकर जीवन में परोपकार के भावना हो, त ओला दुनिया में कोई चीज दुर्लभ नहीं है किहिस सियाराम। परमार्थ बर किए जाने वाला गलती ह घलो पुण्य कहाथे किहिस सियाराम। आज देखव सियाराम, श्रृंगी ऋषि के आगमन होइन, चारों तरफ धरती हे तेन ह निहाल हो गे सियाराम। अब चिंता सतइस कि श्रृंगी ऋषि ल इहाँ छल से लाए गे हे। और एकर पिता विभांडक ला पता चलही तो प्रलय ला दिही किहिस सियाराम। महात्मा मन कथे, महाराज, संत महात्मा ए, अउ संत महात्मा के हृदय बड़ा कोंवर होथे सियाराम। भले ऊपर ले कठोर दिखथे, पर हृदय बड़ा कोंवर होथे। कइसनो करके अर्जी बिनती करबो किहिस सियाराम। लेकिन एक चीज हे महाराज, कोई महात्मा यदि परोपकार करे हे, तब एक उपाय किए जा सकथे सियाराम। सिंगी ऋषि के साथ में शांता के विवाह कर देथन किहिस सियाराम। अपन बेटी अउ दमांद ला हमन अपन आँखी म देखबो, संग में विभांडक आही, अपन बहू बेटा ला देखही त कुछ तो नरम होही किहिस सियाराम। काबर बहिनी हो, दुनिया में याद रखो, कोई ना कोई से उपाय रथे सियाराम। जब काम ह नी बने ना, त युक्ति से काम चलाना चाहिए किहिस सियाराम। और जीवन में जब लक्ष्य अच्छा हो, त वो युक्ति घलो सफल होथे सियाराम। जइसे ढंग के वो एक झन महात्मा ह आय रहय सियाराम। जइसे पेड़ के खाल्हे म बइठिस, एक झन सियान दाई नेवता दे ल गिस, महाराज, हमर घर तीजहा आहे सुंदर, पितर आहे, हमरे घर परसाद पा लेबे सियाराम। महात्मा किहिस, बन जही दाई। सियान कथे, हमर घर कोनो सगा सोदर नइये महाराज, मैं एके झन गरीबिन ओं सियाराम। 2 बजही तहन आ जाबे महाराज, बलाय बर लोग लइका नइ हे सियाराम। आज नेवता दे के महतारी वो बताथे, वो छेव घर में आबे, आके सुंदर व्यवस्था करे हे, खीर पूड़ी बनाए हे, दार भात साग ला रांधे हे सियाराम। अउ बने लिज्जत पापर फोड़े रहय सियाराम। अउ वो लिज्जत पापर ला फोर के अलमारी म आघू मढ़ाय हे सियाराम। 2 बजे तहन महात्मा गिस सियाराम, आदर सत्कार करके बइठारिन, खीर पूड़ी रेंगइस, दार भात साग ल रेंगइस, लिज्जत पापर ल रेंगाय बर भुला गे सियाराम। अब आघू म साधु बइठे हे, थोड़कन दूरिहा अलमारी म लिज्जत पापर फूटे माढ़े हे। अब साधु कइसे मांगे सियाराम? साधु किहिस, अब मांगत हों तभो नी बने, त अक्कल लगा किहिस सियान, तुंहर घर आत रेहेंव दाई, एक ठन अलकरहा अलहन हो गे रिहिस सियाराम। अई, का हो गे रिहिस महाराज? मत पूछ दाई, मत पूछ वो, बड़े जान सांप अमरा ले रेहेंव किहिस सियाराम। सियनहिन कथे, ये दई, सांप कतक बड़ रिहिस महाराज? मत पूछ सियान, मैं बइठे हों तेल देख ले, इहां से लेके वही अलमारी म तो लिज्जत पापड़ हे नहीं, ततका बड़ रिहिस किहिस सियाराम। सियनहिन लहुट के देखिस, अई हाय, भुला गे रेहेंव कहिके रेंगइस सियाराम। त जीवन में उद्देश्य अच्छा होना चाहिए सियाराम, काकरो अनहित ना हो तो अइसना किए जाने वाला गलती घलो पुण्य कहाथे किहिस सियाराम। आज विभांडक महात्मा के पुत्र श्रृंगी ऋषि के साथ में शांता के विवाह कर देथन कहिके सबो झन राय करे हे सियाराम। शांता ला किहिस कि बेटी, ए महात्मा के साथ तोर विवाह कर देथन सियाराम। और महीना भर के साधना श्रृंगी ऋषि के अभाव से शांता हे तेन परिचित हो गे हे सियाराम। और याद रखो बहिनी हो, बेटी के जब भी विवाह करना हो, ये चार चीज ला सुरता रखना सियाराम। जो घर बर कुल होई अनूपा राम, जाई विवाहु सुत अनुरूपा राम। बेटी के जब विवाह करना हो, गृहस्थी आदमी ला चार चीज देखना चाहिए किहिस सियाराम। पहली घर, अउ घर के मतलब बने पक्की वाला रही तिही ल देबो दई, गुदगुदा वाला बताय हे कहिके मत सोचना, एकर मतलब हे स्थायी पता हो सियाराम। भाई बेटी ल काकर काकर सन बिहाव कर देस, कोन गांव रथे, कदे ओकर घरे, तेला नी पाबे, त कहां-कहां घूमबे सियाराम। त पहिली किहिस घर एक ठन स्थायी पता हो, पर याद रखना, घरेच में मत भुलाना। घर चकाचक दिखत हे, अउ दमांद ह शाम के शाम पौवा वाला, एतनी जमे सियाराम। दूसरा में किहिस घर के बाद वर ला देखना सियाराम। तीसरा में किहिन कुल, अउ चौथा किहिन सुता अनुरूपा किहिस सियाराम। राम राम। बेटी के विवाह उहिंचे करना चाहिए, जे बेटी के अनुरूप हो सियाराम। राम राम। मान लो बेटी ल बने दंदर दंदर के कमा कमा के डॉक्टरी पढ़वाएस, अउ अइसे घर बिहाव कर दे, जे घर में यूरिया डारे वाला कट्टी ल खा के गाय ह पोल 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 करत हे, तेला तेलत हे, त करम फाड़ गे सियाराम। जी हाँ, बेटी के अनुरूप हो, अइसे घर में दाई ददा ला लड़की के शादी करना चाहिए सियाराम। शांता श्रृंगी ऋषि के हाव भाव से परिचित हो चुके हे सियाराम। आज शांता तैयार हो गे सियाराम। अइसे हमर शास्त्र में आठ प्रकार के विवाह कहे जाथे सियाराम। आवव, शांता अउ श्रृंगी ऋषि के विवाह ह जयमाला विवाह होवत हे सियाराम। काबर श्रृंगी ऋषि बहुत नादान रिहिस सियाराम, अइसन समय से कथन सियाराम। राम राम सीताराम। हमर बहिनी गुणवती चंद्राकर के तरफ से भगवत कथा में 101 रुपया के दान हो हे सियाराम। भगवान सदा कल्याण करे, अन धन गौ लक्ष्मी कुटुंब परिवार ला सुखमय जीवन दे सियाराम। आज श्रृंगी ऋषि के विवाह जयमाला के रूप में होवत हे, काबर विभांडक अवइया हे, सब ला मालूम हे सियाराम। जतका जल्दी बिहाव निपट जाए, तब बन जही किहिस सियाराम। श्रृंगी ऋषि ला किहिस एला कथे विवाह संस्कार, तेकर से अनजान रहेस महात्मा, तोर बिहाव होवत हे सियाराम। अउ जब से श्रृंगी ऋषि हा ओ शांता मन ला नहात देखे रहय, उंकर आचरण ला देखे रहय, तब से दिल में कहीं न कहीं भाव रहय सियाराम। आज शांता ला पत्नी के रूप में स्वीकार करिन अउ शांता पति के रूप में श्रृंगी ऋषि ला सियाराम। एती बर जब विभांडक महात्मा संध्या के बेरा वापस अइस आश्रम में, देखथे श्रृंगी ऋषि नइ हे सियाराम। अगल बगल ला पता लगावत हे सियाराम। ये जीव के रहत ले एला ते चलाबे राम, जीव के रहत ले एला ते चलाबे राम, एक दिन हो जाही ये कबाड़ी राम, चलती का नाम है गाड़ी राम, चलती का नाम है गाड़ी जीव के रहत ले एला ते चलाबे राम, जीव के रहत ले एला ते चलाबे राम, एक दिन हो जाही ये कबाड़ी राम, चलती का नाम है गाड़ी राम। आज विभांडक महात्मा देखिन ओ समुद्र के तीर में, जिहां उंकर डोंगा बंधाए रिहिस सियाराम। नाना प्रकार के श्रृंगार के सामान पड़े हे, रस्सी पड़े हे सियाराम। महात्मा ला समझत देरी नी लगिस, ओ जल मार्ग से आवत हे अंग देश की ओर, अंग देश में प्रवेश करत हे सियाराम। बेरा हे ते रात्रि के सियाराम, सुंदर लाइट मन छोटे छोटे जलत रिहिस होही सियाराम। हो सकथे ओ समय लाइट नी रिहिस होही, त दिया मन जुगुर जुगुर बरत रिहिस सियाराम। आज राजा रोमपाद ला पता चल गे कि विभांडक महात्मा के आगमन हो चुके हे। सुंदर संत मंडली ला लेके आदर सत्कार करे बर जावत हे सियाराम। जाके महात्मा ला प्रणाम करिस सियाराम, लान के आसन में बइठारे हे सियाराम। आज पूरा अंग देश में बिल्कुल सन्नाटा छाहे, भगवान अब का होही? ओतकी बेरा अंग देश के राजा रानी चरण पखार के सियाराम, श्रृंगी ऋषि अउ शांता ला बला करके प्रणाम करइन। सदा सुहागन जोड़ी सलामत रहय के आशीर्वाद देवइस कथे सियाराम। अब हो सकथे झुकुर झाकर अंधियार में महात्मा हे तेन आशीर्वाद दिस सियाराम। आज शांता अउ श्रृंगी ऋषि ला जब सामने देखिस तो विभांडक महात्मा हे तेन ह देखते रहि गे कथे सियाराम। ये चारेच दिन के ये जिनगी हे, चारेच दिन के मेला राम। एक अकेला आना जग में, जाना घलो अकेला राम। ओ धरम करम के कर ले कमाई, धरम करम के कर ले कमाई, मत बइठे रावण के अनाड़ी राम, चलती का नाम है गाड़ी रामा। आवा आज बेटा बहू ला देखे हे, विभांडक महात्मा गुस्सा में रहि के भी अब स्वीकार करिस सियाराम। विभांडक महात्मा देखिन श्रृंगी ऋषि अउ शांता ला आशीर्वाद दे हे और वहां से निकल के वापस आ गे सियाराम। कुछ दिन शांता और श्रृंगी ऋषि अंग देश में रहे हे सियाराम। पुनः आकर के जे सिहावा पर्वत हे, उहां अपन साधना के केंद्र बनइस सियाराम। उहिंचे ओला आशीर्वाद मिले हे सियाराम। अब आवव जावत जावत ओ सिंग के चर्चा कर देथंव सियाराम। दाई हो, ये सिंग के क्षेत्र में विद्वान मन के अलग-अलग मत हे सियाराम। कोनो किहिस बचपन से जागे रहिन और कोनो महात्मा बताहे सियाराम। श्रृंगी ऋषि कइसे शिखर में पहुंचिन अउ वो कइसे वो पुत्रेष्टि यज्ञ के ज्ञाता बनिस सियाराम। आवव 2 मिनट में समझावन और चर्चा करत फेर विराम देबो सियाराम। एक बार सुमेरु पर्वत में 88,000 महात्मा मन के सम्मेलन होइस सियाराम, जेमे श्रृंगी ऋषि ला घलो बलाए गिस सियाराम। और श्रृंगी ऋषि गे रहय, जे कथा ला आप सब हा मंदोदरी जन्म के नाम से जानत हो सियाराम। जिहां एक मेंढकी के द्वारा बालिका बने गिस, ओकर नाम मंदोदरी होइस सियाराम। मंदोदरी रहय तेन अपन सेवा करे, संत महात्मा के कपड़ा मन ला रोज दिन साफ करे सियाराम। एक दिन जब कपड़ा साफ करे बर ले गे रिहिसे, ओ एक झन महात्मा के कपड़ा में दाग लगे रिहिस सियाराम। और जे दाग ला चूस के ओ बालिका रहय, मंदोदरी रहय, तेन ह निकालिस सियाराम, जेकर से वो गर्भवती होइस सियाराम। सम्मेलन ह कुछ समय के बाद में टल गे। श्रृंगी ऋषि वापस अपन आश्रम तरफ अइस कथे सियाराम। लेकिन घटना ये घटिस कि ओ मंदोदरी हा उही तेज ला के कारण से गर्भवती होय रिहिस सियाराम। संत महात्मा मन के जमघट में पता चलिस के काकर तेज ए, पर कोनो महात्मा नी बतइस सियाराम। आज महात्मा मन के बीच से कोनो जब नी बतइस तो कहे गिन कि जा, जेकर भी तेज होही, ओकर सींग जाग जाय सियाराम। और श्रृंगी ऋषि के सींग जागिन, महात्मा मन किहिस कि श्रृंगी ऋषि के तेज ए सियाराम। तब श्रृंगी ऋषि ला बता दिन कि महाराज, तोर तेज के कारण ये गर्भवती होहे। श्रृंगी ऋषि तब रिसर्च शुरू करिस सियाराम कि एक नारी और पुरुष के द्वारा संतान कइसे आथे, जे कमी रथे ते कइसे पूरा किए जाथे। ये पूरा क्षेत्र में श्रृंगी ऋषि रिसर्च शुरू करिस सियाराम। नारी या पुरुष में जे कमजोरी रहय, तेला सिहावा क्षेत्र के जतका पर्वत रहय, तिहां से जड़ी बूटी लान के वो शक्ति ला वो पूरा करे जाय सियाराम। और अंततः एक शिखर तक पहुंचिन कि ओकर द्वारा जो भी यज्ञ होय, वो सफल होय सियाराम। और तब से श्रृंगी ऋषि ला पुत्रेष्टि यज्ञ के सबसे बड़े ज्ञाता कहे जाय सियाराम। और उही श्रृंगी ऋषि ला अयोध्या में बलाय गिन, जेकर से भगवान राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न के आगमन ये धरती में होइस कथे सियाराम। आवव ये उही श्रृंगी ऋषि ए सियाराम, जाय के बेरा हो गे हे सियाराम। रामा श्रृंगी ऋषि वशिष्ठ बोलावा, रामा सियाराम।